जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। छत्तीसगढ़ के 45,000 संविदा कर्मी कल हड़ताल मा। रायपुर मा किसान के मर्डर, सर कुचल कर करे गईस हत्या। सुबह मां चाय दे बर गे रहिस, देखिस बेटा के लाश। राज्यसभा चुनाव के तारीख के ऐलान, छत्तीसगढ़ के दू सीट बर 10 के होही मतदान। 434 करोड़ के हेरोइन जब्त, युगांडा ले 126 ट्रॉली बैग म छिपा के लाए गईस 62 किलो हेरोइन। छत्तीसगढ़ के गंज थाना इलाका म होटल सन म एक युवक के कमरा नंबर 126 ले हुईस लाश बरामद। टाटीबंध भट्टी म मिलिस एक आदमी के शव, शराब दुकान चलात रहिस, रात भर ले शव पड़े रहिस, सूचना के बाद पुलिस पहुंचिस। अंतर्राष्ट्रीय नर्सिंग दिवस म दक्षिण पूर्वी मध्य रेलवे मजदूर संघ के केंद्रीय कार्यकारिणी सदस्य तिरुमलेश नायडू ह नर्स मन के करिस सम्मान। महिंदा राजपक्षे अउ ओखर बेटा नहीं छोड़ पाही देश, कोर्ट ह 17 लोग म लगाइस ट्रैवल बैन। अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी के तिबिया कॉलेज के रिटायर्ड प्रिंसिपल पर वार्ड अटेंडेंट ह लगाइस यौन शोषण के आरोप, एफआईआर दर्ज। कैंपबेल विल्सन संभाली एयर इंडिया के कमान, 26 वर्ष के हे अनुभव, टाटा सन्स ह लगाइस मुहर। अइसने ही तमाम जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।